चार प्रकार के मेछा होथे। एक ठन झिपारी छाप मेछा, अइसे ओरमे वाला, पहिली डोकरा मन राखे उसने तरी डहर ओरमे वाला झिपारी छाप, अउ थलकुलिया म चाहा पिए गा, अउ त पहिली भोग ल मेछा लगाए, ओरमे हे त नी बुड़ही। अइसे थलकुलिया म पीबे त, अइसे पिए ल धरे त मेछा पहिली बुड़ जाए। अब आधा बांचे तेल घरवाली ल दे, ये दो पी कथे टार, तो लरबटाइल पीबो तमाशा करत हे। एक ठन कोकलेन मेछा ऊपर डहर चघथे, एक ठन मेछा घड़ी कांटा सही अइसे, वो टाइम बताथे। 9 बजत हे, कइसे करबे कहे? वो टाइम ल बताथे। एक ठन नाकपुर से कानपुर तक पूरा जुड़े रथे वो। कई प्रकार के मेछा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो भीमसेन, हाँ, धर के आत हे गदा, ओला देखिस दुशासन ल पूछे लग गे, दुशासन, अरे कहाँ जात हो? हमन यात्री बन के जात हन भैया। कहाँ? शिव जी के दर्शन करे बर। हाँ, भीमसेन के आत्मा निर्मल हे, कहे लग, त महूं चल देतेंव का जी कथे। अब ओला हव कहत बने, नहीं कहत बने। जेला मारे बर वरदान मांगे ल जात हे, तिही संग धरत हे। अब दुशासन जानत हे, नहीं केहेंव तिही कर दू चार दिही। अब जाबे चल भैया किहिस, हाँ, त चलो न महूं चल दूं, तुंहरे मन सन यात्री बन के किहिस। अब ये काय धरे हस ते? कथे दार चाउर हे, त ठेलहा काबर जाहूं भाई, तेकर ले दे, मैं बोह लेथंव दार चाउर ला किहिस। अउ दुशासन ओला दे दिस गा, कांवर के दार चाउर ला धरिस अउ जझरंग जझरंग रेंग दिस, वहां गए 2 किलोमीटर अघवा गे। ये मन लहुट के देखिस, कांवर कहाँ हे रे? वो तो भीमसेन धर, ते ओला काबर दे? अब घर चल दिस त हमन एती भूख में मरबो। अब वहू जाहूं किहिस गा, जेला मारे बर वरदान मांगे ल जात हन, दोखहा तिला लेबे। अब कइसे करूं, जाहूं किहिस त मैं दे पारे हंव, ये दे। अब भीमसेन अघवा गे गा 2 किलोमीटर, ये मन रेंगत जाए, हे नी, उहां ले फेर उठे, फेर लकस लकस रेंग दे, हे नी, फेर 2 किलोमीटर में बइठे रहा। अरे, जेला मारबो कहिके हम वरदान मांगे ल जात हन, उही आदमी संगत लग गे, अब कइसे करन? ये दे, ले ठीक हे, जरासंध कथे चुपे रहव, वरदान शिव जी से मांगबो ना। हव, चलो किहिन, अउ पहुंच गे कहां? हे नी, अरब सागर में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरब सागर मेर गिस हे, ती करा, हाँ, भीमसेन कथे, ले भैया, तुमन स्नान ध्यान करो, अब भोजन ल मैं बनात हंव किहिस। अब भोजन पक जाही तब मैं जाहूं नहाए बर। काबर? खाए के मामला म आघू रहे गा बिचारा। अब दार चाउर ल बोह के लाने हंव, तुही रांध देथव। तुंहरे दार चाउर हे त रांधथंव मैं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, हे नी? त अब भोजन बनाए लग गे अउ चारों झन, जरासंध, कीचक, दुर्योधन अउ दुशासन, ये चारों झन चले लग गे कहां? अरब सागर में। स्नान ध्यान करिन अउ पार्थिव शिवलिंग बनात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रेती के पहिली नंदिया म जान तहूं मन बनान। कातिक नहाय ल जान त, एक महीना नहान कातिक। कातिक नहान त ते तो बोलत हंव। पहिली डोकरी मन अब्बड़ नहाय, त अउ अब्बड़ ठंडा पहिली, अइसने कहां बइठे सकथे? अंगेठा बारथे, तरी म पेरा जठाथे। पहिली कहां के रजई गद्दा वो, गोदरी अउ कथरी। त लरम लरम खटिया अउ गरम गरम गोरसी, अइसने में कोन जही किरवई अउ बोरसी। तरी डहर गोरसी लगाय। कइसे? हव। अउ नाती नातरा मन ला डोकरी दाई मन सुताय। एक झन नाती ल पोटार के सुते त एक झन रोय। मैं कते करी, मैं नी सुतंव, दोखहा जगह नइ हे ते, चल, अइसे कहे। दोनों डहर सुताय नाती नातरा ला। त अब तो डोकरी दाई मन सन सुतन नी दे, बहू बेटी मन। मान लो लइका जात रही, कहाँ जा रही? दादी माँ खांसती, उसके पास सोएगी? हाँ? ते नी खांसत या जरा मर हते। कइसे? तोरो त बुढ़ापा ही का? अरे नाती नातरा ल ओकर से दूर कर देबे, त वो कइसे जीवन में आनंद पाही गा? उही नाती नातरा ल देख के त बिचारी बुढ़ापा ल बीतही। कइसे? त आजकल हमन ओकर से तिरस्कार करत हन। अइसन नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जतका हो सके सियनहा मन के सानिध्य म रखो लइका मन ल। पहिली लइका मन बिगड़त रहिन। मुड़ी ल डोलाव पथरा हो। डोकरी दाई सन रहय ते मन बिगड़िन का कथे। त सियान सन रहय त खाय बीरो पान, अउ जवान सन रहय त कटाय दोनों कान। आजकल जवान जवान संगत होथे तिही बिगड़त। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रात दिन पेपर में देख ले, न्यूज में देख ले, सब गड़बड़ तो हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त सियान के अनुसरण करवाव ओला, वो जीवन जी चुके, अइसे बात बता दिही त जीवन में ओला काम हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भीमसेन रांधे लग गे, वो चले लग गे कहाँ? चारों झन अरब सागर में नहाइन, तो जरासंध शिव जी पुजारी, हाँ, पूजा करे लग गे गा। त भगवान शिव के आराधना करत। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारम्। सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। तुम्हीं मेरे मंदिर, तुम्हीं मेरी पूजा, तुम्हीं देवता हो, तुम्हीं देवता हो। तुम्हीं मेरे मंदिर, तुम्हीं मेरी पूजा, तुम्हीं देवता हो, तुम्हीं देवता हो। तुम्हीं मेरे मंदिर, तुम्हीं मेरी पूजा, तुम्हीं देवता हो, तुम्हीं देवता हो। तुम्हीं मेरे मंदिर, तुम्हीं मेरी पूजा, तुम्हीं देवता हो, तुम्हीं देवता हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये शिव जी के आराधना करे लगे तो शिव जी प्रकट होगे। मांग वरदान बेटा, सो मांग सो वर दूं। अलग-अलग शिवलिंग बनाए रहय चारों झन। दुर्योधन अलग बनाए हे, है नी, जरासंध अलग बनाए हे, कीचक अउ दुशासन, चार ठन शिवलिंग बनाए। अउ पूजा करे लगे तो शिव जी प्रकट होगे, मांग वरदान का चाही? तब कहे लगे, महाराज, हमर भुजा म 10-10 हजार हाथी के बल दे दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 10-10 हजार हाथी के बल हो। हाँ, शिव जी कथे, तथास्तु, जा, मेरा आशीर्वाद हे, 10-10 हजार हाथी के बल रही तुम्हर भुजा म। ये आशीर्वाद दे दिस गा। शिव जी अंतर्ध्यान होगे अउ खुश होगे। चारों झन कहत हे, रे, अब भीमसेन अगर गड़बड़ करही ना, त 10-10 हजार हाथी के बल हे हमर भुजा म। हाँ, अउ चार झन के 40 हजार हाथी बल हे, इही धार मोर के देबोन कहत हे। त भीमसेन तो भोजन बनात हे दादा। अब भोजन बनाइस तहन कथे, ले भइया, भोजन बन गे, तुमन पाव, अब मैं पूजा करे ल जात हंव। इमन भोजन पाय ल बइठ गे। अब भीमसेन पहुंचिस गा, देखिस ते शिवलिंग बने हे। अरे, इमन पूजा करे हे, त महूं कर लेथंव किहिस। अउ रोंठ असन शिवलिंग बनाइस। भीमसेन अपन लइक ओ बनाइस गा, अउ अपन लइक ओ बनाइस, अउ दू पसर धरिस, अउ ओम नमः शिवाय कहिके रुकोइस नी। हाँ, वो शिवलिंग खोधरा होथे। गदगदा पानी में पसर, अलवा जलवा जोगी डबरी हे ओकर पसर। नानमुन आदमी थोरे रे भाई। अउ शिव जी के जइसे अभिषेक करिस हे, प्रकट होगे शिव जी। मांग वरदान का चाहिए, बोल। हाँ, प्रभु, अब मोर आय के मन नइ रिहिस गा कहत हे। ये मन ला देखेंव त महूं आ गेंव बोल बम, हे नी? अब वरदान देबे त अब वो मन ला दे, तइसने महूं दे, अलग काबर मांगहूं मैं? उंकरे मन सना, उंकरे दार चाउर ला खाहूं। हे नी? उंकरे दार चाउर में आय हंव महूं। कइसे? मोर मन नइ रिहिस आय के महाराज, लेकिन दुर्योधन मन सन महूं आ गेंव। हाँ, अब वो मन ला वरदान दे, तइसने महूं दे दे, अब दूसरा का मांगहूं? शिव जी कथे, तथास्तु, जा, तोरो भुजा म 10-10 हजार हाथी के बल होही किहिस। हाँ, भीमसेन खुश होगे, वो तइसने बलवान हे। कइसे? अब 10-10 हजार हाथी के बल पा गे। देख, जेकर आत्मा निर्मल हे ना, त भगवान ओला खुदे दर्शन दे दिही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक मन के आगर होगे, वो आथे गा। अब वही त मन प्रसन्न हे। खा डारे हो जी? कथे, हव, अब बांचे खोचे मोरे भाई। अउ रपुटिस अउ खात हे, त पूजा करे ल गे रहे जी? कथे, हव। शिव जी प्रसन्न, वाह, मोला त वरदान दे दिस गा। यहाँ का वरदान पाय? तुमन पाय, तइसने महूं पायेंव किहिस। इकर मन के बीपी बढ़ गे दादा। जरासंध कथे, अरे फोकट हमन तेला मारबो कहत रहेन, तो ये त इसने बलवान हे। अब 10-10 हजार हाथी के बल अउ पा गे, त ये चारों झन ल इधर मुरकेट दिही। हाँ, ले भोजन पा, हमन आत हन किहिन, अउ चारों झन फेर चल दिन। कइसे? अउ जाके अउ घंटी बजात हे, ठनन, ठनन। शिव जी घुसिया गे, प्रकट होगे शिव जी। का बात हे? किस ले आए हो? हे नी, अब एक घांव पूजा करेन तब वरदान तो दे डारे हो का? तमाशा लगाए हो किहिस हो। एक तो देवी देवता के दरबार में जात हस त एक घांव जा, घेरी बेरी कुचुर पाचर मत कर। ये शिव जी एक तो बड़ विचित्र देवता हे, वो बन गे, बन गे, अउ तन गे नहीं त फेर भादो उजार कर देवई। ता एक घांव ते सुबह शाम जा न पूजा करे ल, दिन भर उहाँ रेम लगाए रहे। वो भजन कीर्तन करइया हे, ता दिन भर घंटी ठेसत हस, ए करत हस, ता तो सांप डेड़ू निकलथे। मैं अब्बड़ पूजा करथों बहिनी, अउ सांपेच निकल, तोर समय ठिकाना नहीं। कइसे? जइसे पाबे तइसे पूजा करबे त प्रसन्न होही भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए, शिव जी भजनानंदी रे दादा, वो समय प्रगट हो गे अउ दिन अउ रात राम राम जाप करत हे। अउ मैं बाधा पड़बे, कामदेव ता सन लेसा गे ते बांचबे। अब सोच न भाई, कथा सुनत हन त का सुनत हन? सोचन समझन नहीं हमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए, शिव जी प्रगट हो गे, का बात? कथे महाराज, हे नी, हमर मरना काकर हाथ में हे, तेला बता कि देख, ये मन वरदान मांगे ल गे हे का? अउ का कहत हे? हमर चारों जन के मरना काकर हाथ में हे, तेला बता। ये दिमाग लगा, दूसरा के हाथ में मरहू कहू तहाने एला मुरकेटबोन कही। हे नी, शिव जी के दिमाग गरम हो गे। अरे, सब पूजा करे ल आथे, जीवन बर पूजा करे ल आथे, बने जियन खान कहिके, अउ तुमन मरे ल पूछे ल आए हो रे? के झन आए हो रे यात्री बन के? कथे पांच झन। अभी के झन आए हो? चार झन। कोन नी आए हे? भीमसेन। हाँ, उही मुरकेटही तुमन ल, जाव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही मुरकेटही, जाव, उंकरे हाथ में मौत हे तोर कहि दिस गा। देख, गिन यात्री बन के गिन त का सोचे रिहिस दुर्योधन ह? शिव जी से बर मांगहूं अउ भीमसेन ल मरत ले मारहूं। कइसे? लेकिन विपरीत हो गे, ये चारों झन के मौत ह भीमसेन के हाथ में लिखा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जो बोएगा वही पाएगा, जो बोएगा वही पाएगा, तेरा किया आगे आएगा। सुख दुख है क्या सब कर्मों का, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। ओ जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये, हाँ, सबो झन वापस होय लगे, जरासंध कथे मत लागहू, नी त इही हमर काठी पार दिही। ये त कीचक, जरासंध, दुशासन अउ दुर्योधन, ये चारों के मौत ला शिव जी भीमसेन हाथ में बता दिस गा। ये देख, पूजा करे ल गिन ते विपरीत हो गे। काबर? जाकी रही भावना जैसी, अउ प्रभु मूरति देखी तिन तैसी। अउ जेकर भावना गलत हे, त वरदान विपरीत मिलही का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के दरबार में जात हव ना, त आत्मा ल निर्मल राख। काकरो प्रति छल कपट मत राख, अउ छल कपट राखबे त विपरीत फल मिलथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भीमसेन के आत्मा निर्मल रिहिस, ते अभीष्ट बर मिल गे। आज भी वो शिवलिंग मन हावे, वो जगह में दर्शन करे ल गे हों, अरब सागर में, हे नी? द्वीप कथे, द्वीप, हाँ, द्वीप, हे नी? वो जगह में अतका पानी भरथे, समुद्र के लहरा, अरब सागर के, उहाँ प्राण ला सौंप के जाबे तब जाबे, अउ झेला गे उधार ना, त तोर राम नाम सत्य हे। तो खोलखा में पांच ठन भीमसेन बनाए ते इहाँ रोंद के, हव, अउ चट्टान के भीतरी, अउ वो अरब सागर मारत लहरा, लहरा मारही ते एती पाखम दौंचाबे, अउ ओती लेग गे नी, त ते अउ वापस नी आस। अइसे जगह हे वो, वो जगह में गे रहेंव सावन में, कोनो नी गे रहिन, पहिली सावन लगिस, हमन दर्शन करे ल गेन, त ओ समय लहरा बढ़े रहय। ओ पानी भरे मुड़ भर, छाती भर, मरबो त मरबो, आ तो गे हन कि। अब वो शिवलिंग रहय अतका रोंठे भीमसेन वाला, अब वो चार ठन अउ ते छोटे छोटे, अब अतका बढ़े तेही ला, हाँ, मैं पोटार के सुते रहेंव, मोर कोहनी फूटे रहिस। काबर अइसे सुते रहेंव धर के। अब जहूँ जहूँ शंकरे जी सन मार जहूँ देखे जाए। अउ धर रहेंव, मारिस लहरा गा, त एती रहा ते एती फेंक दिस। अइसे उठा के लहरा, लेकिन वो शिवलिंग ल नी छोड़े, त घसरिस नहीं वो, त ये कोहनी फूटे रहिस ऊंचे। हाँ, जय भगवान। अइसे कहे, उहाँ ले मैं बाँच के आए हँव। मैं देवता धामी बर बड़ जिद्दी हूँ, मैं बता देत हूँ। अब तोरे भजन करत हन, अब दर्शन नहीं करेन त का मतलब? हव, वो एक कनी पानी डर्रा देबो, थोरे बनही महाराज। अब मारबे त मारबे, देखे जाही। सावन में ताहे ठंडा हो जाबो, तभो बन जाही। एक कनी ओती जाबे त फेर गए अरब सागर। हव, तो द्वीप नाम से ओला जानथे। अउ पांच ठन शिवलिंग हे, आज भी उहाँ दर्शनार्थी मन सब दर्शन करे ल जाथे। हव, हमन गे रहे, द्वारका गेन, नागेश्वर गेन, उहाँ ले फेर द्वीप गेन, 80 किलोमीटर पड़थे उहाँ ले। हव, अउ लहरा मारत हे आज भी उहाँ, अउ सब चट्टान मन छेदा छेदा हो गे, लेकिन शिवलिंग ह, वो बनाए रहिन शिवलिंग ते चिक्कन हे ददा, वो खारा पानी में छेदा हो जातिस, लेकिन नहीं होय। अगल बगल चट्टान मन भोंगरा भोंगरा हो गे। खारा पानी में मारत था, लेकिन वो शिवलिंग आज भी प्रमाणित, कहीं च नहीं होय वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये तो देवी देवता के प्रताप हे, सबो जगह में जाबे तब ओकर महत्व पता लगथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो भीमसेन वापस होय लग गे, अउ चारों झने मन वापस होइस तो दुर्योधन के मन खटके लग गे, अरे मैं अतका तीर्थ यात्रा करे ल गे रहेंव, मोला वरदान विपरीत मिल गे। हाँ, त मन उदास हे, ओतकी जुवार शकुनी पहुंचे लगे उहाँ। त गा, काबर आंसू बहावत हस भांचा? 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 जियत हवे तोर ममा। जियत हवे तोर ममा। तोरे आंसू के मेहा पोछइया, पोछइया। जय हो। काबर आंसू बहावत हस भांचा? काबर आंसू बहावत हस भांचा? जय हो। काबर आंसू बहावत हस भांचा? काबर आंसू बहावत हस भांचा? शकुनी पहुंच गे। हाँ, भांचे कहे लगे अइसे, वो टोनहरी सजर हा। त गा, अपन ददा के हाड़ा के पासा बनाय रहिस ओ। ओ दारी मैं नइ रहेंव, ओकर अंगरी मंगरी टोर दे रहतेंव मैं। ओ टोनहा रहिस हे, ओकर ददा मरिस ना, तेकर हाड़ा के पासा बनाय रहिस ओ। अट्ठा रे कहे त अट्ठा, दुआ रे कहे दुआ, तिया रे कहे तिया। ये तो महाभारत करवाय। त ये शकुनी उहाँ रहिस नहीं, तेकर रहस्य हे। हाँ, गांधारी अब्बड़ सुंदरी रहिस गा, हे नी? लेकिन अंधरा बर दे दिस। घुसिया गे शकुनी, अरे, अतक सुंदर मोर बहिनी, अउ जेला अंधरा बर दे दिस, काबर दिस हे? यहू अमंगली रहिस, हे नी? अब ये धृतराष्ट्र घलो कुछ नहीं, एमन ला, एला छोकरा नहीं मिले, एला छोकरी नहीं मिले, एमन दोकही दोकहा रहिन दोनों झन। हव, धृतराष्ट्र रहिस ना, त अंधरा रहिस ते रहिस, अब्बड़ दोकहा। अब दे दे बेटी, भले दूल्हा अंधरा त अंधरा हे, इही रानी बनही, दे दे। ताराकुंच एकरे हाथ होही कहिके बने बने लड़की मन मिल जाय गा। भीष्म पितामह मांगे ल जाय, फल दान हो जाय। जइसे बराती जाबो कहिके एती मउर ल बांधे नी, ये अंधरा, ओती दुल्ही मर जाय। ओकर नाक मउर ल बांधे अउ मर जाय, ओती खबर आ जाय, बरात जाना होगा। काबर? वो दुल्ही च मर गे त काला बरात आबे ते। कैंसिल हो जाय, बरात जाओ, ये मन सीट ले हो जाय। गए यार, कइसे मांगे रहिन, तो आजेच मर गे कहाथे। ये दोकहा रहिस हे। बरात जाबो कहात रहय, मरिच जाय। कहाँ के बरात? कई ठन होगे उसने केस। उसने गांधारी अब्बड़ सुंदर हे कहिके ओ राज राज के राजा मन मांगे ल आय। फल दान करे, कइसे? जइसे बरात आबो कहिके मउर ल बांधत रहय, वो दूल्हा मर जाय। खबर आ जाय, भइगे बरात नइ आय, काबर? वो तो दूल्हा च मर गे, काला बरात हे। अइसने एकरो ददा अस कटा गे, एती भीष्म पितामह अस कटा गे। सुनिस, उहाँ लड़की हे, हाँ, जात हंव किहिस, अउ दोनों ल जोड़ देथन, मरही दोनों झन मर जही, अउ बांचही दोनों बांच जही। कंजट खतम कही। अउ गिन अउ गांधार नरेश ल कथे, अब तें जानत हस भइया उहाँ के, अब जानत हंव भई, मोरो बात ल सुन ले, मोरो बेटी कर आजकल कोनो दूल्हा नइ टिके। जेकर नाम से मउर बांधथे ते मरिच जथे किहिस। हाँ, भीष्म पितामह कथे हमरो अंधरा कम नइ हे किहिस। ओकरो नाम से मउर बांधबे दुल्ही मर जथे। अब बनही दोनों बन जही महाराज, अउ मरही दोनों मर जही। तमाशा खतम कर। ये अब फलदान तो कर दिन, दिन तिथि धर दिन, शनिचर के तेल, एतवार के भैंस, सम्मार के बरात। लेकिन अंधरा हे। भीष्म पितामह कथे, आहा, ये अंधरा कनवा हे। अब मैं रक्षा करहूं कहिके माता, हे नी, मन ल बचन दे हों, अब ये मर हर जही ते गड़बड़ हो जही, त व्यास नारायण कर चल दिस ओ। व्यास नारायण ल प्रणाम करिस, प्रणाम महाराज, आव, आव। कइसे? वो अंधवा के देखते, हे नी, लड़की आहे तेला देखते, ओला देखते, काकर, हाँ, दोष ज्यादा हे, कते मरही तेला देखते। देखिस नहीं, कहे लग गे, अंधवा नइ बांचे रे, मरिच जही रे। हे नी? वो गांधारी अब्बड़ अमंगली हे, ओकर नाम के मउर बांधही अउ मरिच जाही। त कइसे करबो? फलदान तो कर डारे हन। कथे, एक काम करबे, बरात रेंगबे, ततका जुवार मोला बताबे। मैं बांधहूं मउर ला, अउ पांच कदम मैं रेंगहूं, कइसे मरही तेला देखबो। ये व्यास नारायण आगे, अउ व्यास नारायण, हाँ, बांधिस मउर, अउ जल धर के, हाँ, एक लोटा जल धर के पांच कदम वो रेंगे दूल्हा के आघू आघू। कइसे? हाँ, ले अब बराती लेगो, अब एक काम करबे भीष्म पितामह, कथे काय? छे भांवर करवाबे, सात भांवर मत करवाबे। छेच भांवर करवाबे, निकाल लेबे, अउ सात भांवर होगे ना, त दूल्हा ए डहर नइ आय। छेच भांवर करवाबे किहिस, हव, छे भांवर करवाहूं। अउ एक भांवर ला गांव निकलबे ना, त एको ठन डूमर के पेड़ रही, तेमे छोकरी लेके घांव घुमा देबे। हव, वो डूमर के पेड़ मर जाही ना, तहन समझ जबे अंधवा बांच गे कहिके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ले ठीक हे महाराज, हो बराती गिन, आगे बराती, आगे बराती, बरतिया मन कहत हे, "रे पहिली बार बरात आए हन रे," कहत। अउ उहां का होही तेला जानत हो रे? तब ओ बराती पहुंचिन, परघइन, नाश्ता पानी दीन, हे नी, जेवनासन दीन, खाइन पीन, सुंदर टिकान होइस, अउ टिकान होइस तब बिदा, अउ करे बर भांवर नइ किंजरथे गा। त छे भांवर करवाइस, छे भांवर होइस तहां रोको, अभी त एक भांवर बांचे, चुपे रह, हमर में छे भांवर होथे किहिस। अब हमन नइ जानन बाबा, हमन अउ शादी में गेन या, वो एक भांवर ला छोड़ दे, छोड़ दे, तोला का करे बर हे, वो कतको भांवर करवाए। अइसे किहिस, चलो बिदा करिन, छे भांवर ला किंजराय रहा। सातवां भांवर बांचे, जइसे गांव सिहार ले निकलिस ना, त गांठ ल छोड़ दिस गा, अउ गांठ ल छोड़िस अउ कथे, "बेटी, जा, ये डूमर पेड़ ले एक भांवर घुमा।" अउ पहिली दुल्ही बने ते का जाने, वो कन्हो कर गिंजारबे तब वो गिंजरही हो। वो जानेच नइ हे ते, इमे घूम दे बेटी किहिस, घूमिस गा, अउ घूमिस हे ना, हाँ, त वो डूमर पेड़ पाके रहय, पाके रहय, तेमे कीरा पड़ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जइसे भांवर परत रहय, ओतकी जुवार मासिक धर्म आगे काकर, गांधारी के। हाँ, अउ ओकरे छइहां परिस ओ कीकर, हे नी, वो कीरा के, हाँ, छइहां परिस, एक भांवर घूमिस हे, वो डूमर के रुख सुखा गे ददा। मर गे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भीष्म पितामह कथे, "हाँ, अब अंधरा बांच जाही रे, डूमर पेड़ मर गे।" हे नी? अई त उही गर्भधान, काबर? छइहां तो ओकर पड़ गे। होबे करिस नी। हाँ, गर्भवती होइस, त पुत्र पुत्री नी आई, त काय आइस? मांस के लोथड़ा। डूमर ह गोल रथे नी, त इसने होबे करिस। होइस, काय आइस या बाबू, नोनी नी आइस बाबू, त काय आइस? वो तो फुटबॉल होय हे। वॉलीबॉल होय। व्यास नारायण ल बलइन, "ए दे महाराज, कइसे करबो?" तब पुरोचन नाम के पंडित ल बलइस, विरोचन नाम। अब विरोचन पंडित ल कथे, "एला 100 टुकड़ा काट," अइसे किहिस गा। चक ल काटिस तब एक किहिस हो। अब वो दू ठन हो गे। हे नी, 100 टुकड़ा काटना रहिस, तेला 101 टुकड़ा काट दिस हो। 101 ठन टुकड़ा। हाँ, गनिस ते 100, एक ठन उपराहा रहय, तेला अपन जेब में भर दिस। मोला गारी दिही बाबा गुरुजी। हाँ, अउ पगही मंगइस, घी डालत जाय, अउ मांस कटे तेला डाले, अउ मंत्र अभिमंत्रित करे, अउ कुंवारी धागा बांधे, अउ मढ़ात जाय। तब विरोचन पंडित कथे, "गुरुजी, ये कइसे होही?" कथे, "लइका बनही किहिस नी, वो सट ले हेर डारिस। मोर जेबे में बन जाही दादा, मोला कंझट होही कहिके। ये दे बाबा, उपराहा काट डारे हों गा।" अइसे किहिस ना, त एक ठन पगही में दू ठन डार दिस। कइसे? उही नोनी होइस, नोनी, 100 भाई कौरव, अब एक झन ओकर बहिनी, ओकर नाम दुशाला, जे जयद्रथ बर शादी होय रहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये 101 टुकड़ा हो गे, तब उही हंडिया निकले हे मन। हव, अब पट्टी बांधे अंधरी, पट्टी नी बांधे रहिस गा। हव, 100 झन लइका मन रोय चिरो बोरो। अउ रोय त एक झन ल पियात रहय, एक झन ल पियाय, घुसिया जाय धृतराज, "अरे क्यों रोआती हो?" हव, चुप कराव। अब 100-100 झन ल कहाँ गा, ओला पियाय, तेला फेर अइसे धरे, टमाटुम राख उच ल फेर पियाय, अउ जे रोते ते रोतेच हे, पियाथे ते पीतेच हे। अंधरी हे ते हे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हव, फेर एला पिया के सुतात हंव कहाय, फेर धर डारे हो। हव। हेलो। बड़े सौभाग्य की बात है कि आदरणीय महाराज जी की इस कार्यक्रम में हमारे कुछ दानदाता हैं। कृपया मैं, क्षमा करेंगे महाराज जी, 2 मिनट समय लूँगा। आदरणीय नवीन चंद्र जी, उनके सुपुत्र हितार्थ चंद्र जी, जो कि डायरेक्टर हैं नई दिल्ली में, 1000 रुपया का द्रव्य दान। पायल सिदार, कनिष्क सिदार के तरफ से 50 रुपया का द्रव्य दान। इसी क्रम में कौलाझर के प्रीति जायसवाल, प्रिया जायसवाल के तरफ से 101 रुपया का, राम माला सिदार, आस्था सिदार के तरफ से 100 रुपया, कुणाल नगरदा से हैं जायसवाल जी, मुस्कान जायसवाल जी जोंगरा के हैं, 50 रुपया। सनत बरेठ बरपाली से 20 रुपया, खुशी, रितु, श्वेता, झरियापार 50 रुपया, कमलाझर नंद कुमार 50 रुपया, सगुनबाई जायसवाल 50 रुपया, देवेंद्र माली झनकपुर 50 रुपया, एवलिन वंदना महेंद्र सिदार 50 रुपया, चैन सिंह सिदार 50 रुपया, यमन सिदार, सक्षम सिदार 50 रुपया, भारती सतनामी 50 रुपया, राज सिदार, सनी सिदार, झरिया डहर 100 रुपया। संतोष यादव कुसुमझर 100 रुपया, वकील सिंह सिदार नगरदा 100 रुपया, नगझर किसान सिदार 500 रुपया, भुवनेश्वर जायसवाल झनकपुर 50 रुपया, मनु जायसवाल झनकपुर, तेज कुमार 50 रुपया, भरत तमन्या डनसेना पीरदा से 100 रुपया, राजवीर उर्वी जायसवाल शक्ति हरेठी से 100 रुपया, गुलशन साहू विकास पूर्वी साहू 50 रुपया, ठनगन से दूजे राम जायसवाल झनकपुर 100 रुपया, सेत राम झनकपुर से 50 रुपया, गंगाराम सुखापाली नरंगे हैं 50 रुपया, पीताम्बर जायसवाल झनकपुर 50 रुपया, जय बूढ़ा देव गणपत सिंह नगझर से 100 रुपया, सूरज प्रसाद चंद्रा कुसुमझर 100 रुपया। प्रकाश जायसवाल 20 रुपया, भुवनेश्वरी सिदार, राखनी सिदार 50 रुपया, दीक्षा सिदार 50 रुपया, प्रियंका कास 50 रुपया, राजेंद्र अजगल्ले 50 रुपया, इदाल अजगल्ले 50 रुपया, उदयपाल कृष्णा, बलराम चौहान 50 रुपया, जगदीश पिसऊ परिवार से 50 रुपया, झंगली सिदार, लक्ष्मण सिदार, काड़ानार शक्ति से 120 रुपया, लकेश्वरी सिदार, जगत परिवार के तरफ से 50 रुपया, ग्राम केफला शक्ति, अमृतलाल सिदार, नेटी परिवार के तरफ से 50 रुपया, ग्राम कंवलाझर। दीपक दास महंत बरपाली से 100 रुपया, रंगीलाल जायसवाल 50 रुपया, मदन अजय खुरघट्टी से 50 रुपया, रानी महेंद्र वंदना कंवलाझर से 100 रुपया, दशरथ झनकपुर से 30 रुपया, ईशा डनसेना अंजलि पिहरा से 100 रुपया, अमर सिंह सिदार भजपुर से 100 रुपया, मोहीलाल सिदार भजपुर से 100 रुपया, रामेश्वर फैब्रिकेशन झनकपुर से 50 रुपया, भीम सिंह सिरियागढ़ से 50 रुपया। सभी दानदाताओं को बहुत बहुत धन्यवाद। ऐसे ही दान पुण्य में मन लगाए रहें। बोलिए वीर बजरंग बली की जय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चलो ताली बजा के भजन कथा म जुड़ जाओ, मन आनंद हो जाए, झूम। श्याम सुखदाई मोर हलधर के भाई, भजना बिना बेड़ा पार नहीं होए भैया, भजना बिना बेड़ा पार नहीं होवे ना। श्याम सुखदाई मोर हलधर के भाई, भजना बिना बेड़ा पार नहीं होए भाई, भजना बिना बेड़ा पार नहीं होए ना। श्याम सुखदाई मोर हलधर के भाई, भजना बिना बेड़ा पार नहीं होए भैया, भजना बिना बेड़ा पार नहीं होवे ना। श्याम सुखदाई मोर हलधर के भाई, भजना बिना बेड़ा पार नहीं होए भैया, भजना बिना बेड़ा पार नहीं होए ना। भजना बिना बेड़ा पार नहीं होए भैया, भजना बिना बेड़ा पार नहीं होवे ना। भजना बिना बेड़ा पार नहीं होए भैया, भजना बिना बेड़ा पार नहीं होए ना। भजना बिना बेड़ा पार नहीं होए भाई, भजना बिना बेड़ा पार नहीं होए ना। भजना बिना बेड़ा पार नहीं होए भाई, भजना बिना बेड़ा पार नहीं होए ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे सुंदर। शकुनी पहुंचे लग गे। हाँ, उही प्रतिशोध हे शकुनी करे। मोर भाई, बहिनी अतक सुंदरी रहिस, तेला अंधरा बर धरा दे, हे नी? त एकर वंश ला नाश करवा दूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो अपन ददा के हाड़ा के कांसा बनाय रिहिस ओ। हाँ, आदमी हाड़ा के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये मइनसे तन, मानव तन, उत्तम तन हे। हाँ, दूसरा तन, ये तन में अंतर हे। दूसरा तन मर गे, फेंकाय परे रथे कन्हो कर। सदगति होथे? नी होय। अब ये तन के, ये मर गे, हाँ, अनजान आदमी घलोक देखबे तर, अउ पाट दे होगा, सदगति बन जाय एकर। कइसे? पाट दे, नी भून दे। दूसरा जीव कन्हो कर फेंकाय परे रथे। अभी तीन ठन केस हो गे हमर गरियाबंद जिला में। ता जवान जवान छोकरी मर रहिन, तेकर लाश ल निकाल डार रहिन। अब पकड़ा के सजा हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब भाई काम रही तभे त निकालत रहिन का। ये आदमी हाड़ अब्बड़ काम के। एक झन टूरा उसने मोटरसाइकिल चलात रहिस गा, अब मोटरसाइकिल चलात रहिस त एक्सीडेंट हो गे। एक्सीडेंट होइस त ओकर गोड़ टूट गे, अउ गोड़ टूटिस ते रायपुर रिफर करिन। रायपुर लेगिन त डॉक्टर ल कथे, "कइसनो करके जोड़ दे साहब, एक सरवा हे जी।" कथे, "अरे ये तो पूरा टूट गे यार, काटना पड़ेगा।" "अरे बड़वा हो जाही गा, कइसनो करके जोड़ दे, भले 1 लाख उपरहा ले ले।" किस अउ 1 लाख के नाम सुनिस ते डॉक्टर रायपुर के बात हे, वो छत ऊपर चघ गे। अउ छत ऊपर ले देखिस ते एक ठन कुकुर मरे परे रहा। जय बाबा रामदेव, हाथ गोड़ ला टांग देव। वो कुकुर के गोड़ टंगा हे। डॉक्टर कथे कंपाउंडर मन ला, "रे, जाव तो कुकुर के गोड़ ला गोंद के लानहू।" चक ले गोंदिन अउ लानिन। आदमी के हाड़ा टूटे रहा तेमे, वो डॉक्टर ह कुकुर के हाड़ा ल फिट कर दिस। अउ प्लास्टर कर दिस। अब 1 महीना बाद आना, 1 महीना के दवाई दे दिस। 1 महीना बाद होइस त आइस त प्लास्टर ल खोलिस, "चल खड़े हो।" "दर्द करथे साहब।" "ले 1 महीना के अउ दवाई लेके जा।" अउ कोई टेंशन होही त आबे किस गा। 1 महीना ल दवाई खाइस तहां आइस ओ। हाँ, अउ आइस त डॉक्टर पूछत हे, "कइसे आय जी? छोटे बड़े होथे जी पाँव ह? सीढ़िया म चघथा त पिराथे, कमाथा धमाथा त पिराथे, धुन सुतथा त पिराथे?" अइसे किस गा, वो मरीज ह कथे, "ना तो छोटे बड़े नी होय साहब, न सीढ़िया म चघथों त नी पिराय, न कमाथों त नी पिराय, न मोटरसाइकिल चलाथों त नी पिराय, न सुतथों त नी पिराय।" त का रहा है? एके ठन प्रॉब्लम हे बाबा, बाथरूम जाथों ते गोड़ अपने अपन टंगा जाथे किस। एके ठन प्रॉब्लम हे, बाथरूम जाथों ते गोड़ अपने अपन टंगा जाथे। वो डॉक्टर कथे का टेबलेट मेबलेट नहीं हे, ते जोड़े ल कहे त मैं जोड़ देंव जी। अउ कुकुर के आदत, वो तो मरत ले टांगथे अजरहा। वो देवता धामी नी समझे, तोला काला समझही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजना गुना गा ले नना। अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजना गुना गा ले नना। अरे माटी के काया, अरे माटी के चोला, हरि के भजना गुना गा ले नना। अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजना गुना गा ले नना। जब जनम धरबे कोलिहा के, जंगल झाड़ी में आबे जी, जंगल झाड़ी में आबे। जब जनम धरबे कोलिहा के, जंगल झाड़ी में आबे जी, जंगल झाड़ी में आबे। अघन पुस में जाड़ ठनकही, अघन पुस में जाड़ ठनकही, हुआँ हुआँ नरियाबे रे, माटी के काया, हरि के भजना गुन गाना। अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजना गुना गा ले नना। अरे माटी के काया, अरे माटी के चोला, हरि के भजना गुना गा ले नना। अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजना गुना गा ले नना। हरि के भजना गुना गा ले नना। हरि के भजना गुना गा ले नना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तो शकुनी रहा ते दुर्योधन ल कहे लगे, भांचा, अरे फिकर कार करत हा? अई नी, वो वरदान पाके का होइस? ओला मौत के सैया म पठा देबो। अरे वही तो, हाँ, समस्या हे ममा, ओकरे हाथ में हमर मौत हे। अरे तब भाई जानत हो रे, वो ह तुमन ला मारही कहिके, एक काम कर, भांचे किहिस ओ, अइसने करे तहन मोहा जाय आदमी। ये टोनहा रिहिस ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक काम कर, खेल के निमंत्रण लिख गंगा के टाप में, पांचों पांडव अउ कौरव ल, अब भोजन के प्रबंध कर। त हमन मारही तेला खवाबो। अरे अतका दिमाग रतिस न भांचा, ते आज राजा बन जाते किस। कइसे? मैं कहा तइसे कर। खेल के निमंत्रण लिख दिस, लिखना समाचार मालूम हो कि आदरणीय बड़े भैया युधिष्ठिर जी, सभी पांचों पांडव गंगा के टाप में खेल के लिए सादर आमंत्रित। दस्तखत दुर्योधन, शकुनी कथे, "मोरो दस्तखत कर देते।" वहू कर दिस गा। अब दूत ल कथे, "जा, हाँ, इला पांचों पांडव मन ल दे देबे।" दूत घोड़ा में बइठिस अउ चले लग गे, वो पत्रिका ल धर के। अब एती दुर्योधन ल कथे, "भोजन के प्रबंध कर, भोजन।" हे नी? अब भीमसेन भोजन पाए बर अब्बड़, हाँ, आतुर रथे। पांचों पांडव भीमसेन मर गे ना भांचा, तहन चारों झन ल इसने मुरकेट डारहूं। त एक काम कर, भोजन के प्रबंध कर, अब भीमसेन के भोजन में जहर डाल देबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब जहर डाल देबो त मर जाही, अब मर जाही तब चारों पांडव तो इसने मुरकेट डारबे, अउ तिही उड़त बुड़त के राजा रबे। जोरदार आइडिया बताए ममा कहाथे। हाँ, भोजन के प्रबंध करो, अउ अच्छा जहर लानो रे, जे चांटे अउ मरिच जाए, तइसने वाला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब जहर ह त अपन प्रभाव ल बताही दादा। ये अब भोजन के प्रबंध कर दिस। अब पांचों पांडव सुनिस खेल के आमंत्रण निकलिस, त भीमसेन कथे, "कइसे खेलेच बर बलाए तव कहीं करवा, भोजन के घलोक प्रबंध?" "हाँ, उसने वही जाबो भाई," किहिस। ये दे खाए पिए म आघू रहय बिचारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो पांचों पांडव कौरव मन सकला गे, अउ खेलबो त का खेलबो? खुडुआ। भीमसेन कथे, "खुडुआ खेलहू त खेलबो, मैं अतकी बड़ पुक बर किली बिली नी दौड़त रहंव," किहिस। आजकल क्रिकेट निकले, हव, जात रे आलू लानबे कबे नी तो टूरा नी जाय दुकान। अउ क्रिकेट बर वो पुक बर, ओ मैदान भर दौड़त रही लीडिंग लीडिंग। अइसे हो गे आजकल, त समय ल बर्बाद करत हन हमन। हव, मोरे समय बर्बाद होइस हे क्रिकेट खेलई में। ते नी खेले के एक झन कभी सातवीं में फेल हो गे मैं क्रिकेट एक सेती। आप पर डेड़ा ल धर के दौड़िस, मर दादा, ओकरे बर ते तमाशा करत हन। फेर पढ़ेन, कइसे करबो? तमाशा हो गे ते। पढ़े जात हन, कहन क्रिकेट खेले जान। त अभी के मन वो हमन सब जानथन, ये प्लेयर हे, ये ढोलक वाला। ये हा, ये कम क्रिकेट नी खेले, भोरहा मत रबे ते। ढोलक बजाथे कहीं। अब भी खेलथे। त ओमन गुरुजी हे, ओमन दोनों झन मोट मोट हे ते मन। हव, अभी शनिवार रविवार के ओकरो टीम रिहिस हे, फेर ये मन ये टीम में आ गे। उहाँ कहाँ वाइड बॉल करत रबो यार, एकर फाइनल में जाना हे कहिके। त मन हेड मास्टर हे, वो बेंजो बजाथे, वो पार हे ते। त हव, स्कूल शनिवार रविवार, आज काली सोमवार भला छुट्टी ली, कइसे करी? ये डहर फंसे हे त। हे नी, एको दिन हमू मन जाबो न कहता, राम रामायण में आ जाथे बिचारा मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। त, हे नी, अब वो पार बइठे, वो चिमटा वाला ते, ये शमशान में रथे, भोरहा मत रहो। मुड़ी मुड़ी के माला पहिरे, फोकट कथे ते। ये कतका जवान सुतथे, एकर मारे हमन हलाकान। त तो मोर खोली में नी राखों एला। मोर खोली में राखबे, सुते रही, अच्छा सुते ल झरबे, तो नींद परही, तहन तोर मुरसरिया में आके बइठे रथे। सुता तो हम नींदे नी आय गा कथे, तई कइसे करही हे कथों मैं। त अब मंच मन में सुत देथे कई दिन तो। त एक दिन तो ढोलक वाला घुसिया गे, उतार दूहूं तोला, सोच बात नी रहत के। त रात भर जागही ते कइसे करही? त आज वो डॉक्टर ह पूछत रहय, लाइफ केयर वाला। हव, गेन ऊंचे, अब ओकर घर कथा, अब रद्दा म जात रहेन त रोक ली। "आव, आव, हॉस्पिटल ला बन गे हे, तेला देख लेव महाराज," कथे, तब देखेन। साहू, लाइफ केयर हो? लाइफ लाइन हे का? हव। ऊंचे, बहुत डॉक्टर हे, हमर गरियाबंद आइस हे अभी। एमबीबीएस हे नी? हव, गरियाबंद डहर चल दे रहिस, भक्का डहर ते फेर आके सक्ती में। त ओ डहर रबे टेंशन तो हे, काबर अइसे अइसे वाला मन आथे सूजी लगवाए ला, हाँ, ये लगा दो कही। त हमर गरियाबंद जिला तो फेर अंते जिला हे। हव, उहाँ जादा नेतागिरी चले नी, जादा नेतागिरी करबे त फेर अइसे कहे। हमन विधायक जरूर बनाथन, लेकिन वो विधायक हमन ला मुंह देखाए नी जाए। हव, हमन वोट डार देबो, विधायक बन गे, इहाँ लिख देबो, तेला पास कर देथे वो। हव, वो एक दिन वो स्वागत करवाए बर नी जाए, स्वागत करवाए जात हे, वो आधा बीच में स्वागत हो गे त। हे नी, वो कलेक्टर के आदेश होही, पूरा फोर्स लगही, 20-25 किलोमीटर ले, तब उहाँ जाही। हव, तो हमर डहर ने, रात के हमरे गाड़ी जाथे, हमर डहर। लाइट ला बार देथन। हव, सन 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 जही जानदार हे हमन। बाबा गाड़ी रे जान देव कही। अउ दूसरा गाड़ी जही नी, ओकर बबा नी हे, वो लहुटही वो। त कलेक्टर नी जाए कहाँ हूँ। वो हम रात के हमरे जाथे, काली इहाँ ल बंद करबो, भागबो, दन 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 दन, जा। हव, छुरा ल ओ पार गेन, तहन हम राजा हन, ओ पार, वो नेता रोकेन, पुलिस वाला रोकेन, कहीं रोकेन। हमर गाड़ी रात बिकाल के जाना हे, त 12 बजे बंद करबे, 2 बजे, 3 बजे रात के जात ह, कते पुलिस वाला रोके, रोका त सोच ले रथे। हव, काली तो ट्रांसफर हो जाही बता। हमन ला वहाँ जंगल वाला मन नी रोके, अउ ते रोकबे त गड़बड़ नी होई गा? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, मालिक के दया हे। चुनाव होथे, जल्दी हो जाथे, 5 बजे रफा दफा। हाँ, गुरुजी मन पेटी वेटी धर के निकलथे, सुटुर साटा। कई झन तो वहाँ खेते खेत रेंगथे, चलो। हाँ, नी रहे ना। आज भर रुक जान गा, कब नहीं हो गया, चुनाव हो गया। हाँ, हम जानत हन तोर जीव डर हे तोर। हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हर साल के चुनाव में एक झन पुलिस वाला दम के मार दिसे में गए। सुने रहे पेपर में। हाँ, हमरे घर ले आइस गा, वो उज्जैन डहर के वो, अउ यूट्यूब देखे, यूट्यूब देखे कुड़ेरा दादर की त जान डरी। तो मोरे कर ले आइस हे, आधा घंटा मोर कर बैठिस हे, शिव जी पूजा करिस, हमर घर ले फूल टोरिस हे, दुर्गा जी दर्शन करिस, अउ आइस हे, अउ कोन जनी का होगे त अपने गोली मार दिस, निकल गे। उद्दे खबर पता लगिस, देखे ल गेन ते मर गे रहा, अपने दबा दिस। अइसे अइसे तो हे, मैं केहेंव जय भगवान, ये बंदूक ल धर के हमर घर नी गीते बन गे। वो सूल तो हे, ले महाराज घर आए के दबा देती ते मुंह में अंदर हो जाए। नी गा, ओकर का करबे? ता, तो बताइन, अउ रफा दफा हो गे, कहाँ को? अइसे मालिक के दया हे, तो चलत रथे, हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त वो लाइन वाला हा, ओला देखिस, हाँ, मोर एकर रगरगात हे गा कि तइसे देखथे त मुड़ी मुड़ी के माला। ये का भूत परेत वाला माला हे कथे, ये खुदे भूत हे कि हम? ये खुदे भूत हे, ओला का मुड़ी के माला हो? वो संवत मुड़ी धर के नान दी, एकर का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो खुडुआ खेले लग गे, खुडुआ कबड्डी ओकरे डुप्लीकेट। बीच में मैदान रथे, अउ वो पार तेरा, ये पार रो, खुडुआ, अउ, हे नी, डभरक जात ले वो दौड़ी। एती बोरसी जात ले ते दौड़बे, कतक दौड़बे, सांस पुरही तक दौड़बे, खुडू do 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 do, कतक दूर ले जाबे ते। आजकल तो कबड्डी खेलथे ते तमाशा होगे। ता वहाँ बड़े बड़े खिलाड़ी देखे मैं, कबड कबड कथों त मैं 3 साल ले कहि देहूँ। अउ सुरतार सुरतार के नी कबे गा, नियमे नी जाना सब हा, हे नी, अंतर्राष्ट्रीय खिलाड़ी बन गे, का मतलब हे? कइसे? अइसन नी, एके सांस में कहे ना। त पांचों पांडव मन एक डहर, अउ कौरव मन एक डहर, अउ रेफरी बन गे कोन? शकुनी। त गा। टास ल जीत गे कोन मन? पांचों पांडव। त नकुल ल कथे, "जा नकुल, ते टास लेबे।" त कौरव मन, हाँ, सुनता बंधाय, "अरे, पांचों पांडव में एक झन ल मारना हे, कइसनो करके मुरकेट दे, पटक दे।" 100 भाई कौरव, एक डहर दुर्योधन, एक डहर दुशासन, अउ 10-10 हजार हाथी के बल कर। अब फुदरत हे गा नकुल महाराज ह, खुडू डुडू, खुडू डुडू कहे। ता दुशासन अइसे हाथ ल मारा, 60 ले 30, अउ 60 ले 30 नी, हाँ, तो गिर गे वो। अउ गिरिस त 100 झन घेर डारिन, एक झन कथे, "चपक देव रे, मरत ले मार देव।" पच ले कूदिस एक झन, पच ले कूदिस त वो तो पतरेंगा आदमी नकुल, 60 ले 30 ते मड़िया के निकल गे, अउ दुशासन के टांग बले बुलक के खड़े हो गे। अउ जे कूदिस पच ले ना, ते तरी म हो गे, अउ 100 झन चघ गे ऊपर में। चपक, चपक कहा, त तरी म ओकरे भाई, "छोड़ो ना रे, छोड़ो ना रे," कहा। देखिस ते तरी में, त पाछू में रहा नकुल ते कथे, "हाँ, चपक, चपक," कहा। सबो झन तो एती हने, चपकइया कोन हे कहाथे। देखिस पाछू में तो नकुल खड़े हे, "अरे, येला त मारे बर हमन 100 झन रचई होएन, अउ तरी में ते कोन हे?" ओकरे भाई। अधमरहा हो गे रहा हे, वो गा। फेंकिस सब झन ल दुशासन ह, अउ ओला निकालिस ते देखथे त सांस बंद होवइया रहा। ये देख रे काठी पड़ जाय रहतिस। एला देखिस भीमसेन अउ अर्जुन, अर्जुन के आंखी ललिया गे, "अरे, तुमन खिलाड़ी भाव से नहीं खेला, तुमन तो मारे के योजना बना।" आन, त दुशासन ल भेजिस, "जा, दुशासन।" तो दुशासन जात हे तो अर्जुन तनियात रहा, "धरहूं," कहि। भीमसेन कथे, "कइसे करबे?" एला धरहूं, ये तो नहीं होय, धनुष बाण ते में टीप देबे। 10-10 हजार हाथी के बल भवा कहाँ फेंकही पता लग जाय। कइसे? पार्टी साफ करबे, घुच ओ डहर। हाँ, त हमर भाई धर, अरे जही त तो कबे, छोड़ दे, पूरा सेंटर छोड़ दे, ओके। हाँ, अउ सहदेव, युधिष्ठिर अउ अर्जुन, तीनों झन हाथ धरे अउ खुडू डुडू कहाथे, घुचत हे। अब भीमसेन तो नहीं घुचे, सरई खंभा सही खड़े। दंदन ले। खुडू डुडू, खुडू डुडू कहत कहत हाथ ल अइसे कर पारिस। भीमसेन कथे अइसे धरिस, भीमसेन अइसे। वो कतको हटपटा डरिस, फेर नी छोड़ाय सकिस गा। धर दिस ओला, खुडू डुडू का, कहाँ ले छोड़ाय सकबे? अब भीमसेन तरी डहन नी तिरिस, ओला ऊपर में भन्नाटी, ओकर आदत रहय गा। कोनो ल दिमाग खराब काकरो बर होय ना, त भन्नाटी चाले अइसे। दुशासन के डेना ल धरिस अउ जइस भन्नाइस दू घांव, दुशासन समझ गे बा, ये अइसे पटकही त मैं नी बांचंव। त दू घांव घुमाइस तहन कइसे कहत, "ले न भइया, फोल होगे, उतार दे," कहत या। हाँ, मोरो भाई फोल होगे रिहिस, कइसे ओला चपकत रहे दो कहा। अइसे कहिके भन्नाटी चालिस अउ फेंकिस पीछू डहर ले गा। 2 किलोमीटर में गिरिस, आ पिरात हे कथे, नी पिराही, फेंकही तेला भन्नाटी बरोबर। येला जान डारिस अर्जुन, हाँ, कछोरा भिड़िस अउ निकलत रहय, कहाँ जात हस? कथे खुडुआ दे बर, उहाँ जाबे अउ धराबे, पार्टी साफ करबे। त तीच धरबे, तीच, हव, हमीच जाबो कि छोड़। भीमसेन जइसे, हव, मई डांड़ में खड़े होइस हे, त तो दुर्योधन धोती कसे लग गे गा। हव, काबर? धरे बर थोरे, भागे बर। अउ का कहा, धरो रे, जाने न पाय, येला पटाकेन त हम सब ल जीत जाबोन कहा। अउ अपन ह जइसे खुडू डुडू किहिस हे, जब दुर्योधन भगई भागिस ददा, तब बड़े भागही ते चिया मन धरही, यहू मन भागिन पीछू पीछू। त अउ जब भगई भागत हे, भीमसेन कथे, "कतक जुआन ले भागहूं?" त ये छिये नहीं, ये तो रहपट आय गा, गुडू डुडू चर्रस। अउ जेला परे ना, ते भागत रहय, त उधर फेंकाय वो। अउ गिरे ते नी उठे, पट ले गिरे, वो तो ससहा परे रहय। त कई झन लइका मन गिर जाथे अउ रोथे नी, लटपट सांस लेथे तइसने। कहा वो परे रहय चरचरात, एक कौहा परही तब नी वो, वो भीमसेन के रहपट ए ददा। त नाक परे नी, जे परे ते नी उठे, भइगे नी उठन भइया, ये दारी अउ मारही कोन जनी, हम नी रहन तइसे लागथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गुडू डुडू चर्रा गुडू, जे परे ते नी उठे। भीमसेन कथे कुदात रहूं भागते रहे। अब एके घांव पार्टी साफ करना हे, कइसे करंव? त सुत गे भीमसेन, अउ सुत के आंखी मुंदिस अउ मंतर चलत हे, खुडू डुडू, खुडू डुडू। जे परे रहय ते मन कथे, "भाग रे, थक गे रे," कहत हे। अउ जे परे रहय ते मन आगे, आधा झन जंघा ल दबा धरिन, आधा झन भुजा ला, एक झन ला जादा परे रहय गा, रोनहू जी हो गे रहय। वो ह ढेंटू म चेक गे, मारे हस कहत, एमे चक गे, मारे हस कहत रहय वो। हई नी, भीमसेन कथे ले अभी चपक ले, बाद में अउ बताहूं किहिस। काबर ओमन ल बलाना हे। आ भइया, धर डारेन, पटक डारेन किहिस गा। भागत रहय दुर्योधन ते कर, धरे रहव रे, जाने न पाय, मुसेट देव कहा। अउ उहां ले भागत रहय ते एती भागत हे। सब झने झपइन ना। हव, तब भीमसेन कथे, अब आगे तइसे लागथे। हव, बट ले खोलिस आंखी ल गा, खुडू डुडू बट ले, त जे चघे रहय नी, जाला जादा पर रहय, ते ढेंटू ल चपका मारे, चपकबोन कहत रहय, ते चपके रहय, बट ले देखिस नी, वो सट ले उतर गे वो। हव, सट ले उतर गे, चपक ना रे, वो तल करहा देखथे गा। भीमसेन के आंखी ददा बट ले देखिस नी, सट ले उतर गे वो। तागा, अउ सट ले खड़े होगे, भुजा धर रहय ते मन ल टांग दिन, झूलत हे आधा झन, फांसी होय सही। कई झन कनिहा ल धरे हे, खुडू डुडू, खुडू डुडू, जोर लगा के आइस, कहाँ का आइस आई? वो तो 10-10 हजार हाथी के बल हे, अउ अइसने बलवान हे भीमसेन, एके घांव रपटत ले गिस, अउ फट ले मई डांड़ ल छी दिस, एके घांव पार्टी साफ, सकुनी ल देखिस नी, सर्र के घांव बजइस गा। भीमसेन कथे, के झन मरिन हे? अब्बड़ कन मरिस हे। के घांव बजाय? रहन भांचा सुरतान दे तहन बजहूं जी, अइसे कहाय। 100 घांव बजा त जाबे, फोकट में रेफरी बने। अइसे किहिस गा, 100 घांव ओला फुकवइस त छोड़िस ओला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, थक गे। अब कइसे? कथे, अउ का भोजन के प्रबंध करो, अउ का? ये दे, भीमसेन, हाँ, फुतका फुतका रहत ले भइया, मैं नहा के आत हंव, अउ तुमन भोजन पाव किहिस, अवसर मिल गे गा, है नी, कौरव मन। चारों पांडव बइठ गे, ते मन ल सुंदर भोजन करइन, अउ भोजन पराग लौंग लाइची खात हे, अउ भीमसेन गंगा म नहाय ल गे। तग, हे गंगा मैया मोला लहरा ले ले राम। हे गंगा मैया मोला लहरा ले ले राम। हे गंगा मैया मोला लहरा। ये ताली ल बजाव, कई झन ल कथा से कोई मतलब नहीं हो, जतका जुवान ले आहे। उसने मत करो, नावा आहे ते मन, ओमन बक खा गे बिचारी। उसने मोर डर लागथे, उसने आय त भजन कर, वो चुपे रबे त गड़बड़ नहीं हो जाथे गा। ये सोचत हे, जागत हे, सुतत हे, के सही। सब ला ताली बजाना हे। हे गंगा मैया मोला लहरा ले ले राम। हे गंगा मैया मोला लहरा ले ले राम। भजन चलत रहा, एक जगह गे रहन गा, अउ भजन चलिस गा, का? दुनिया के देवता, देवा तो नेवता, सबला सिखाथे एहा मनौता। दुनिया के देवता, देवा तो नेवता, सबला सिखाथे एहा मनौता। संत ज्ञानी करेगा गोहार, तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला गाड़ा गाड़ा जोहार। ला रा ला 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 ला, ला रा ला रा। ये गाना के रहस्य हे, एला गाबे तब बने लागथे। उसने गाए, ला रा ला ला ला, कहीं गाए बा। अउ वो माता झलो, हाँ, शुरू करिस हो, ला रा ला ला, वो कहीं बोजे रहिस होही मुंह में, ला रा ला ला कहिते पोंडा पर के गल गल ले बोहा गे। वो गुटखा खा के आए रहा हे। अरे कथा भागवत में आथो ते तन उज्जर, मन उज्जर, हे नी? हाँ, साफ सुथरा रहे भाई, तब तो बनही। आजकल उसने हो गे। ता कते उदरम जाथे दरीदा। दरीदा हरे से खदर मसर करी ते जानदार, वो काम बूता करत हे। कइसे? हव। गड़बड़ हो जाथे, नशा से मुक्ति पाव भाई। आजकल अतका नशा बढ़ गे हे। हव, टूरा मन अइसे करत रहा एक झन अइसे। मैं कथों, "पिरात हे जी?" "नहीं, हलात हंव," कथे। वो गुटखा ल मिलात रहा तीन चार ठन। गलगल ले डारी हाँसी, तोर मुंह ल कहाँ देखे रजा रहा के एकले। हाँ, माता मन राम राम के जुआन मंजन बोजे रथे। बिहनिया ले चाहा बन गे? वो बोजे ते काला गोठिया। चाहा बन गे वो? ता बोजे बोजे गोठिया दी, फुहारा निकल जाए। ता अब बोजे बोजे उठ के थूके नहीं जाए बखरी दहा। ता कइसे? वो लीपत हे तिकर थूक दिही अउ सरेर देथे जा। अब उही जूठा पोतनी मांगना, दुवार चूल्हा चुकी, अब एती गाना गात हे, "मेरे झोपड़ी के भाग आज जाग जाएंगे, राम आएंगे।" कइसे? पच पच ले थूक के लीप देते में राम ही। तागा, हम तो पच पच ले मंजन ला थूक देंगे और उसको लीप देंगे। अउ राम आही, उसने में राम आही गा। अरे तन उज्जर, मन उज्जर, घर स्वच्छ रहाय भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पैती माता मन छरा दे, छरा। अब के बहू बेटी मन नहीं जाने छरा काला कथे तेला। गोबर ला घोरे हे, बेर नहीं हो रहा हे, वो छरा दे। सूर्य के प्रकाश परे ना, सूर्य आशीर्वाद दे, बेटी, मोर अंगना द्वार के मोर स्वागत करे रे। हाँ, अंगना द्वार ला लीपे हे, जा मोर आशीर्वाद। अउ सूर्य के प्रकाश परे ना, तो वहां सुगंध निकले। हाँ, वो बीमारी के नाश करे। लिपन करन, उद्दे लीप दे गोबर में, अउ सूर्य के प्रकाश परही ततका जुआन वो लिपे हे तेकर खड़े हो जा। अइसे सुगंध आथे तो, हे नी, मनमोहक सुगंध। ओला सूंघबे त कई ठन बीमारी के नाश होथे। तुलसी में ते पानी रुको दे, अउ आंख मूंद के खड़े हो जा, वो पानी रुकोबे अउ सुगंध ही ना, ओला पेट भर सूंघे के। वैज्ञानिक कारण झलोक हे, अध्यात्म कारण झलोक हे, हे नी? ये हमन से जीवन से जुड़े हुए चीज हे, अउ ओला हमन भुलात जात हन आजकल। पहिली बेलन खेदे ल जान, सिरज तागा, कहिन कहाँ ट्रैक्टर में आता, बेलन चले, अब बेलन चले त डोकरा मन बइठे रहय, ओंघात ले खेदे। हमन जान देन बबा के, हाँ, घी तेल झोंकबे, तमाशा झन कर। इहाँ सरी बेलन में छड़बड़ाबे, लेन गा झोंकबोन कहन। अब बइठ जान, अब खेदे के जान बने लागे, अब बइला पूछी ल टांगे तहन, वो दे, वो दे, वो दे कहन। हे नी, बइला पूछी ल टांगे त, बेलन ले उतर जान, अउ पेरा ल धरान, अउ अइसे सिघियान गा। गोबर चोता ला अइसे अइसे करन त हा कन होय, हा अइसे करत रहन त गरम हवा आए। ता वो एंटीबायोटिक के काम करे वो। कई ठन बीमारी के नाश हो जाए। आजकल तो बहू बेटी मन गोबर ल नइ छियन। गौरी गणेश ओकरे से बनत हे। अंगना द्वार पवित्र करना हे, गौ मूत्र, गोबर, दूध, दही, गंगा जल, ये सब चीज का हे? ये हमर जीवन के उपयोगी चीज हे अउ हमेशा एकर उपयोग करना चाहिए। शरीर अच्छा नहीं लगत हे, मन खराब हे, कोई कहीं चीज में मन नहीं लगत हे, तो गोमूत्र में स्नान कर। गोबर डार दे, गोमूत्र, पंचगव्य, दूध, दही, घी, मंदरास, गोमूत्र, गोबर, अतका अतका भाई, लदबद ले घोर के तोर मुड़ी ल बोरे ल नहीं कहत हंव। कई झन सुकुरदुम हो गे, गोबर अउ गोमूत्र म नहाय ल कहत हे। हाँ, कई झन मन उसने सोचथे, उसन नहीं, थोड़ा थोड़ा डाले के वो नेंगा, अउ स्नान करबे ना तो शरीर स्वच्छ होही, अउ तोर मन बदलत रही तेकर, हाँ, पवित्रता आथे। ये हफ्ता में तो एक दिन बिल्कुल वो काम करना चाहिए। हाँ, गोबर डाल दे, पंचगव्य में स्नान करना चाहिए आदमी ला। हिंदू धर्म के तहत ज्यादा हे तो नहीं, तुलसी पान ला डार दे, हे नहीं? हाँ, तो ओतको टाइम नहीं हे, हे नहीं? गलत समझथन हमन, इसमें नहाएंगे या आखिरी में एक दिन तो लाना पड़ी। अकबर असन ला गोबर में नहा दिस बीरबल ह। हैं? अकबर गा, ये राजा हे, अउ बीरबल पंडित हे, मंत्री हे, हे नहीं? अउ मंत्री वो तुलसी ला देखे त पाँव परे घेरी बेरी, जेकर देखे तेकर पाँव परे, घुसिया गे अकबर, "अरे, हमारा बात का सम्मान नहीं करते हो, अउ ये पेड़ पौधों को प्रणाम करते हो," कहिके एक दिन तुलसी उखान दिस गा, अउ उखान के फेंक दिस, घुसिया गे बीरबल, "अरे, हम देवी मानथन, लक्ष्मी के बरोबर हे, तेला ये अपमान करत हे, रहा रहा की।" अब एक दिन भ्रमण करे ल गे रिहिस ना, त केवास पाके रहा, केवास जानथो नहीं? केवास खजवाथे ते ओ फक फक ले पाके रहाय, बीरबल धुरिया ल उकर डंडा सरन गिर गे, सूत दिस। अकबर कहत रहे ते नहीं सुनिस, "अरे, ये फेरे प्रणाम करत हे, फेर उसको उखानूंगा," कहिके जाके वो केवास के जरी ल धरिस गा, अउ जब झिकई झिकिस, वो काला उखानही। ता ए धार हाल गे ददा, हालिस ते गप गप ले बइठ गे ओकरे ऊपर। ता इति शुरू हो गे खजरी। ता गा, "खुजली है भाई, खुजली है, खुजली है भाई।" ये कैसे होता है कथे? जैसे होथे तैसे होथे। बीरबल नी बताइस, ओ किली बिली हो गे, बकला तोतरत ले खजवाय गा, जतकी खजवाय ततकी बाढ़े अउ। बड़े बड़े फोरा पर गे, फोबरा पर गे, "मैं तेरे देवी पाँव पड़ता हूँ भैया।" ते ह तो उखान के फेंके हस जी। हे नहीं, हमन पाँव परथन देवी देवता, ते ल अइसने करबे ते ह। अइसे किहिस, "मैं तुलसी चांवरा बनवा दूँ ददा, मैं रोज पानी रुकोहूँ, बने त कर दे।" हाँ, पहिली बनवा, आर्डर दे दिस, बनवा तुलसी चांवरा। तुलसी चांवरा बनवाइस अउ तुलसी के बिरवा लगाइस, उहाँ जल अभिषेक करिस। हाँ, अब तो कइसनो करके, अब ओकरे आराधना कर, उही बने करही कि। गोबर ल घोरवाइस, गऊ माता के गोबर ल। अउ गोबर ल घोरवा के अकबर ल उहाँ बोरे बोरे करिस, इहाँ बूड़े रहा। अब बने लागत जी, कथे हाँ, इच में नहाबे रोज की। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता, वो केवास जब हे ना, त केवल गाय गोबर से ही बने होथे। अउ कतको मलहम लगा डारो, बने नहीं होय, मैं बता देत हूँ। हाँ, वो गाय के गोबर ल चुपरबे तब बने होही वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे भाई, तो भगवान के अपमान कभी करोच मत। हाँ, सब जगह भगवान के निवास हे, कते कर नहीं। जेकर देखत हस तेकर पाँव पर ले, मोटरसाइकिल में जात हस, अउ नहीं त हार्न ल बजा दे, ओतको टाइम नहीं आजकल। भर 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 जात हे वो देवता, एको कनी सम्मान कर, काकरो नहीं करे त तो ठेसाथे। ये कथव का, ये होई तो। ता, कैसे हो गया? कथव तो, ये काट काट गया। नहीं, नहीं, खत्म। तोर ब्रेक के चपका चुपका ले, तोर कामे बुता हो।